राशन दे दे। भीड़ बल्लाड़ ना होई में से थका मुकी कइले बाड़ू। हमको जान से गिरने का पीछे से हौसला धक्का दे दे लोग। चाचा हम धक्का ना मरनी हई। चाचा हम ना हई। चाचा हम ना हई। सुनो ना सरऊ, तनी कम दोगलई कर लो, न त एक जोरा से सहनी के मुंह में मुता। हमरा डीलराई में तो गलई कहां? चल गोरा के मुंह खोल। ओ भाई ओ 5 किलो बढ़ा दिया, एगो पैसा अलग से दे देबो। वाहन चोदो तोरा कनिया के 20 किलो तौल के तो लगला 25 किलो तौले। 20 किलो देवे की होई। हमरा में जाला 25 किलो देवे के हई। तोरा हो भाई, एकरा बाद ये तो बढ़ा के दे देबो। हमारा राशन दो। रे साला तो फिंगर उठाई रे, जब अपना माइक भेज दियो। ना मम्मी नहीं, तू ना गेला हाथ धरे। देख बउओ तो फिंगर ना उठातो, जब अपना माइक भेज दियो। ना हम ना जाए। देख तो फिंगर ना उठाई, जब अपना माइक भेज दिए। ना जाए। जा साला जा, ज्यादा फिंगर ही कर। काओ नगीना भाई, हमरा लड़का के 5 किलो राशन तू काट ल। हां तो कटबे करो, ज्यादा लबर लबर बोली तो काटम ना। बोली पर तू राशन काट लेबो। हां काट ले। बहु तो निया बैठ, हम आवतन थाना में से पुलिस वाला के। जा जा, हमर झाट उखड़वा ली ह। ए दरोगा जी का नंबर ले ले चल जा। आवा। ए उठ चल उठ। भाग साला, भाग यहां से। ओ काय भागी हो? हमर पापा गोल बार पुलिस बोलावे, तूने दोनों आदमी का करवा के जाए। काओ नगीना भाई, हमर मेहरारू भाई तबे राशन देबा, एगा ना मिली। काहे ना मिली? तोहर लड़का का फिंगर ना उठल हो, कह मेहरारू के लगावेला, अभी दे दे तनी। हाय फिंगर लगा। हाथ हटाई। हये 100 पका 4 गेहूं लेवे जाए का? हमरा गोदाम में से दी। ए तो आज ले तोरा के दब सामान देले बानी। ए भाजना, हां नगीना भैया, ले जो भौजी गोदाम में, बढ़िया का राशनों में से दे दी। चलो हो बाबूजी चलो।